मुख्यमंत्री विष्णुदेव साय ह बैंकिंग अधिकारी मन के लीन हवे बैठका अउ किहिन कि सरकार के नगद जमा होने वाला योजना म बैंक के भूमिका हवे बहुत महत्वपूर्ण। मुख्यमंत्री विष्णुदेव साय के कहना है कि प्रदेश में बैंकिंग सेवा के विस्तार बर राज्य सरकार ह हर तरह से लगातार प्रयास करत हे। संगे संग कल्याणकारी योजना ला हितग्राही मन तक पहुंचाए में बैंक के भूमिका काफी महत्वपूर्ण हवे। एकरे सेती राज्य स्तरीय बैंकर समिति के बैठक में मुख्यमंत्री ह बैंकिंग अधिकारी मन ला अपन सुविधा बढ़ाए बर जोर दीन हे। मुख्यमंत्री के नेतृत्व में बैंकिंग सेवा के विस्तार बर राज्य सरकार ह लगातार प्रयास करत हे। ग्रामीण क्षेत्र में सुदूर अंचल में बैंकिंग सेवा उपलब्ध कराना सरकार के प्राथमिकता में शामिल हे। ये मौका में मुख्यमंत्री ह किहिन कि सुदूर ग्रामीण अंचल में जहां कहीं भी बैंक के कोई शाखा नहीं है, वहां छोटे शाखा जरूर संचालित करे जाए। संगे संग एटीएम के माध्यम से भी ग्रामीण मन ला पैसा निकाले के सुविधा प्रदान करे जाए। ये बैठक में वित्त मंत्री ओपी चौधरी ह किहिन कि राज्य सरकार अर्थव्यवस्था में सुधार बर बैंकिंग सेवा ला अपन साथ में जोड़ के काम करे बर संकल्पित हवे, काबर कि केंद्र और राज्य सरकार के कतकोन योजना में हितग्राही मन के खाता में सीधा पैसा उनखर नाम से जमा कराए जात हे। अइसन में बैंकिंग सेवा एक महत्वपूर्ण कड़ी के रूप में सरकार के साथ काम करे बर तैयार हे। वित्त मंत्री ह किहिन कि उद्यानिकी, मछली पालन, पशुपालन, धान खरीदी सहित कतकोन योजना में केंद्र सरकार के, राज्य सरकार के पैसा हितग्राही मन के खाता में तुरंत जमा कराए में बैंकिंग सेवा के बहुत महत्वपूर्ण भूमिका हवय। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज़।